होगी पैकिंग? होगी। चार्जर घाल दिया के? घाल दिया। ठीक सै, याद करके घाल दिए, नहीं कदे पाछै नू कह फोन भी बंद आवा तेरा। जाओगे? सपना में है के? काल का नू कहण लाग रहा हूँ, तड़कै मन्नै जाणा है, तड़कै आज का दिन है मेरा जाण का। फिर कहो तो नू, बोले एक महीने की छुट्टी आया हूँ, एक हफ्ता में चाल पड़ो हो। बाबू नै कह देना है, मन्नै भी गेल्यां ले चालो। अरे ओ बेबुद्धि की, तन्नै एक महीना भी एक हफ्ता लागै है। आज पूरे 27 दिन हो गए अर 3 दिन मेरे जाण के भी लागेंगे। एक महीने की छुट्टी थी, यानी 30 दिन की। ठीक सै, तमनै तो थारी बार तमा दिखै है, पीछे तो किमे दिखदा ए कोनी तमनै। ले भाई, चाला आ गया इस लुगाई का तो। और के देखूं, क्या खातर पहरी थी या वर्दी? क्या खातर पहरी थी या वर्दी? आड़ै देख लो कोई काम, आड़ै कोई काम कोनी मिलदा। मैं उरै क्यां के सहारै रहूं? बाकी कह तो ठीक सै, मन्नै छोड़ देणी चाहिए नौकरी नै, अर आड़ै काम लाग जा, दिहाड़ी मजदूरी कर ल्यूंगा। जब सारे तेरे की ढाल घर नै बिठा ले ना, तो इस देश का सत्यानाश हो जाएगा। ठीक सै, मानना तो है कोनी किसे की, चलाणी तन्नै अपणी है। ओ मेंटल, ये बाबू कानी भी देख ले, भाई भी ड्यूटी पे चल्या जा है, वो कदे आवै अर कदे कोनी आंदा। इस बुड्ढे नै माटी में रुलाओगी के तू? तन्नै तेरे देश की रक्षा तो दिखै है, पीछे परिवार कोनी दिखदा। बूढ़ा बाबू है, तेरा भाई कै कै दिन में घर तै बाहर रहवै, मैं इकल्ली उरै पड़ी सिड़े जाऊं। देख मेरे कानी देख, ये रोणा धोणा तो कर बंद, अर चल मन्नै हंस के विदा कर। पागल है के तू? नू थोड़ी ना करया करै। देख मेरी बात सुन, ध्यान राखिए बाबू का, तेरे भरोसे छोड़ के जाऊंगा। ठीक है ना? और बहुत जल्दी आऊंगा मैं, बहुत जल्दी। ठीक सै? चलिए, आ जा। चाल पड़ा बेटा। बाबू, तेरी आंख्यां में पाणी? तेरा तो सपना था कि तेरा बेटा फौजी बणे। बेटा, एक ढाल तो मैं नू डरूं सूं अक बॉर्डर के क्या हालात चाल रहे सैं। अर फौजी का सपना हो है कि एक दिन तिरंगा में लिपट के आवे। चुप, किसी बात करण लाग रहा सै। बाबू, किस्मत आले हो हैं जो तिरंगा में लिपट के आवे हैं अर शहीद कुहावे हैं। बाबू, यो इंडियन आर्मी का शेर सै, दस दसां पे एकला भारी पड़ जाएगा। बेटा, मन्नै गर्व सै तेरे पे, अर मेरी छाती चौड़ी हो जा है जब गली में चालूं सूं अर लोग रुक्के मारै सैं, देख फौजी का बाबू जाण लाग रहा। हे भगवान, तन्नै किस पाप की सजा दी मेरे ती? तू मन्नै ठा ले। अर इस बहू का के कसूर था? कितनी छोटी उम्र में विधवा होगी या। या पहाड़ जैसी जिंदगी क्यूकर जीवेगी या? इस छोटी सी उम्र विधवा होए पाछे झाड़ झाड़ बैरी हो ज्या सै। बाळक होता तो कम तै कम उसके गेल हंस खेल के टाइम तो गुजार लेती। भगवान, तू मन्नै ठा ले, मेरा छोरा क्यूं ठाया तन्नै, क्यूं ठाया? कि एक दिन वो तिरंगा में लिपट के आवै। अरे जब फोन भी ना करया तन्नै। अच्छा, नू सोच्या कि बाबू नै सरप्राइज दूंगा, हैं? तो फिर के गलत कर दिया बाबू मन्नै? इब कै दिन की छुट्टी आ गया, बता। बाबू, एक महीने की छुट्टी है। अरे वो के प्रमोशन होया है कि नहीं होया इब्बे? हो जाएगा। प्रमोशन मिल्या पाछे तो मन्नै ऊं भी छुट्टी कोनी मिलेगी। हाँ। नू ए ठीक सै। बस ठीक। कम से कम थारे दर्शन तो हो जाए। हारया थक्या है, जाकर अपना चाय पाणी ले ले। ठीक सै बाबू, भाभी भीतर होगी? हाँ, भीतर सै। ठीक सै। चलो, इब को दिन मेरा भी जी लाग जाएगा। भाभी। राकेश, आ गए तुम? आ गया। ठीक हो? और थम बताओ। मैं भी ठीक हूँ। चलो, बढ़िया है। हाँ। चल, कपड़े कापड़े बदल लियो। अच्छा। मैं ले आऊँ तन्नै चाय पाणी, हैं? चल, ठीक। ठीक। राकेश। हाँ भाभी। आंदे फिर बैठ गया डायरी लेकर नै। थोड़ा थोड़ा काम हो जे है के? के करूँ भाभी, टाइम पास तो कोनी हो। कोई शांति तै बैठ जाया कर और चाय पी ले। हाँ, ले आएगी, सही है। और बता, काम धंधा ठीक चल रहा है के? ठीक सै भाभी, काम तो। आज मजा आया चाय में। घर की चाय तो घर की हो। या तो है। ताऊ राम राम। अरे राम राम संदीप, कई दिन में दिख्या रे, कड़ै रह सै? ताऊ रवां तो कड़ै थे गाम में, पर नू है, टेम बुरा है क्या जमा। के बात होगी भाई? बात का तन्नै कोनी बेरा? ना। हाँ, रात नै परला पाना में तै बहू भाजगी। किसकी? ताऊ, के बताऊं तन्नै, बाकी मन्नै बेरा है, इब मैं तन्नै नाम बता दूंगा ना, तड़कै लेणा के देणे पड़ेंगे, हैं? लोगों के वो कौन था, हांडा था, तो आपां तो उलझन तै दूर हां। बाकी दो दिन पाछा पिंड डुंडी पिट लेगी गाम में, फलाणा की बहू भाजगी, हैं? अरे, टाइम तो घणा ही खराब चाल गया रे। घणा? आगा आगा देखिए और भी घणा। रोजाना की नई नई खबर सुनेगा। अच्छा। अपणा ताऊ वो बस बच के रहो है, ठीक सै, भुंडे आदमी तै तो दूर के जाओ है। या बात तो सही कहे तू। कोनी? इब देखिए वहाँ कितने जोगे नहीं रहोगे साहब, बस गाम में डुंडी पिट रही है। ले संदीप, चा पी ले भाई। तो मैं तो लासी के लिए रोटी खा के आया था, मैं कोनी पींदा है। अच्छा। हाँ। चल कोई ना बेटी, कर ले काम। अरे, हाँ। गाम का जमा नाश हो लिया। नाश है? पाछे सी होया था, यही बात है। ये फिर आने बैठे हैं, दो महीने कोनी होए। चल छोड़, दुनिया में ये बात तो होती रहे सै। तू किस तरह आया? तो 500 रुपये देने को भ्याणी दी जाके आना था। के करेगा भाई भ्याणी जाके? वो कोर्ट में साइन से करके आने हैं, एक फार्म सा भरना था। फिर और की नहीं दिए? ताऊ जो कर 500 रुपये तो थे, 500 कर दे दे, के बेरा कड़ै जरूरत पड़ जाए। तू के मानना सै? ले। लेता हूँ। ठीक है, तो चालूं है। ठीक सै, जा। देख, कदे पिए पाव फेर। हाँ, हो ताऊ, तेरे में सारियां नहीं है। बाबू। हाँ बेटा। लाइट तो कोनी, क्यां तै तार लगाओ, पाछे पीस लियो चून। ए बेटी, लाइट का तो ध्यान ना रह्या। कोई ना, लाइट आए पाछे पीस लूंगा। ठीक सै बाबू। तू कित जा है? खेत कानी गेड़ा मार के आऊं थी बाबू, भरोटा ले आऊं और। बेटा, कोई जरूरत ना है, राकेश ले आवेगा जा। बाबू, राकेश दो दिन आया है, कर लेण दे आराम, पाछे भी तो मन्ने ले आणा है। तो कोई बात कोनी, आज ले आवेगा राकेश। बाबू, क्यों राकेश ने दुखी करे? 10 मिनट का काम है, मैं ले आऊंगी। इसा सै, मैं तो अपने डांगर बेच दूंगा, ना तो काल नै गाम के लोग नू कहण लाग जाएंगे, अक बहू खेतां में धक्के खांती हांडै है। बाबू, लोगां के भरोसे घर कोन चालै, अपन अपना काम देखना है। बेटा, जो मन्ने कहनी थी ना, वा कह दी, अपना मोल का दूध पी लेंगे। जा तू अपना काम कर ले। ठीक सै बाबू। ये लाइट भी रहने को डाना होगी। कित गया था भाई? एक बार जीतू तै मिल के आया था। एक काम कर, जा खेत में तै भरोटी लिया। भरोटी? भाभी कोनी ल्यावै? तेरे के हो रहा है? तू नहीं लिया होगा? ना, मेरे हो तो किमी कोनी रहा, ले तो आऊंगा मैं। बस तो जाकर लिया, उन्हें खेत में ना भेजूं मैं। तो फिर रोटी खा लूं एक बार, फिर ले आऊंगा। पाछे खा लिए रोटी, जा। चल आजा, नू क्यों देखण लाग रहा है? सारे ढीले हो रहे हैं। पेचकस बिना बात बने कोनी। ला भाभी, मैं सुखवा दूंगा। ना, मैं आपे सुखा लूं। अरे भाभी, काम के चक्कर में सुध भी भूल गई। क्या हो गया? देखियो, साबण। लागी होगी। और? तू आड़े के करे है? मैं छतरी ठीक करने खातिर आया था। क्या हो गया? वो खराब हो रही है ना। अच्छा, जा कर ले ठीक, मन्ने कपड़े सुखाने दे। ठीक सै भाभी। ठीक सै। ताऊ। अरे आइए संदीप, सुना। ठीक है, राकेश कड़े है? राकेश भीतर ने है। भीतर ने है? फिर आड़े क्यों बैठे सै? चल्या जा, तेरा ही घर सै। जा हाँ तो। डट जे, घणा ए सुथरा है। के करके छोड़ेगा शीशा गेल? के करूँ भाभी, मैं नू सोचूं कदे मेरा नजर हो जा, काला टिक्का कड़े सी लगाऊं। नासां पै ला ले, धर दे इन्हें। बकवास करे। नासां पै ला ले। संदीप, कित चल पड़या? जाऊं ताऊ घर ने। के बात, मिल्या नहीं छोरा? ताऊ, के बताऊं, बतांदे भी तो मन्ने शर्म आवे है। शर्म आवे है? के बात सै इसी? किम्मे कोनी ताऊ। कदे किमे गलत कहानी हो रही हो, कदे संदीप ने किमे देख लिया हो। के करूं, मेरे तो समझ में नहीं आ रही। भाभी। हाँ राकेश। देख, बचपन भी कितना अजीब हो है। कोई फिक्र नहीं, कोई टेंशन नहीं। बचपन तो बचपन ही हुआ है। भाभी, आपां भी खेलां इनकी ढाल। ये तो बालक सैं, आपां के बालक हाँ। वो बचपन के दिन याद आ जाएंगे भाभी। चलो ना, चलो भाभी, आ जाओ। भाभी। टोह ले ने। अच्छा, मानूं कोनी, टोह तो लूंगा, टोह तो लूंगा मैं। भाभी। भाभी। पकड़ ले ना भाभी। किमे शर्म लिहाज सै कोन्या, बेच खाई। इस घर ने छोटे बड्डे भी रह सै, शर्मा ले किमे। चल जा भीतर ने। अच्छा, भाभी छुपी बैठी है। हैप्पी होली भाभी। तन्ने शर्म आवे है? मेरी तो आड़े जिंदगी बेरंग हो रही है अर तू मेरे रंग लगाण लाग रह्या है। तेरे भाई के जाए पाछे मेरा रह के रह्या है? क्यों मेरे जख्मां नै हरे करण लाग रह्या है? ताऊ, ए, ए। चल्या जा, तन्नै खा जाऊंगा, काट दूंगा तन्नै। के बात है, होली तो खेलूंगा। खा जाऊंगा। चल। बात सुण ताऊ, थप्पड़ ना मारे, त्योहार का दिन है, होली ठीक सै, खुशी तै खेल्या करे। चला जागा? चला जाऊंगा। चला जागा? क्या कर रहा? दूंगा, चला जा अड़े तै। दूंगा। कमे ना कमे तो राह घाट करणा पड़ेगा। हेलो। इसी के इमरजेंसी थी मौसा, अचानक फोन करया? भाई, इमरजेंसी थी ये। मन्नै एक फैसला लिया है। फैसला? अक राकेश का अर ममता का ब्याह कर द्यां। इब्बे बहुत लाम्बी उम्र पड़ी है ममता की। अर घर की बात घर में रह जा, सब में बढ़िया बात हो जाएगी। मौसा, आपने राकेश तै पूछी है, कोनी पूछी है? राकेश तै के पूछणा है? जो ये फैसला मन्नै लिया है, राकेश नै मानना पड़ेगा। तन्नै शर्म आवे है? मेरी तो आड़े जिंदगी बेरंग हो रही है अर तू मेरे रंग लगाण लाग रह्या है। मन्नै बता मौसा, के करणा है? करणा के है, एक सूट लियाओ थारी तरफ तै, अर बाकी जो रस्म होया करे, वो कर दे। छोटा मोटा सामान है वो है। हाँ। चल फिर लियाऊँ तो मैं। कित जा तू? ठीक है बाबू, मैं जाऊँ। कित जा है? जाऊँ ड्यूटी पे, काम संभालूँ अपना। इस बैग नै भीतर धर दे बेटा, मन्नै एक फैसला लिया है, अक तेरा अर ममता का ब्याह करूँगा मैं। मेरा और भाभी का ब्याह? हाँ। बाबू, या कौन सी बात होगी? देखे भाळे बाळक सै, अर इब्बे तो इसकी पूरी उम्र पड़ी सै, इसका सहारा हम ना बणांगे तो कुण बणेगा? मन्नै किसे का ठेका कोनी ले राख्या बाबू, अर मैं भाभी गेल्या ब्याह कोनी कर सकता। ठेका तन्नै ना ले राख्या, ठेका मन्नै ले राख्या ममता का। तेरा तो और किते ब्याह हो जाएगा, पर इसकी तो जिंदगी खराब हो जाएगी। इस बैग नै ठा के भीतर धर दे। मैं तो जाऊंगा बाबू। जाओगा? तन्नै जाणा सै ना, यो राह पड़ा, चल्या जा अड़े तै। पर एक बात समझ लिए, मेरे गोड्डां नै आण भी नहीं आ जाएगा। आज के बाद तेरे खातर मैं मर गया अर मेरे खातर तू। चल्या जा। या मेरी बहू कोन्या, बेटी सै, दफा हो जा मेरी नजरां के आगे तै। हाय बेबे ममता, मैं के तेरा बुरा चाहूँ? हाय बेबे, नू देख, देख्या भाळा घर है, हैं? तेरा सुसरा कितना बढ़िया आदमी है। मेरा मन कोनी मानता दोबारा ब्याह कराण खातर। मैं दुख सुख पाकै मेरे दिनां नै तोड़ ल्यूंगी, पर मैं ब्याह कोनी कराऊं। बेबे, के तो यो ब्याह कर ले, अर नहीं तो नै तेरे हाथां तै मन्नै जहर दे दे। भाई, या के बात कहवै? बस बता दी बेबे। भाई, ठीक सै, ज्यूकर तमनै ठीक लाग्गै नै, न्यू कर ल्यो। ठीक सै तो बेबे, अपनी तैयारी कर ले। ठीक सै भाई। बेटा, पहराओ माला एक दूसरे को। बेटा, घाल दो माला। कित थे आप? यू के हाल बणा राख्या है? कितनी बाट देखी हमने। बोल तो जा, कित थे? कर, कड़े चला गया था तू अपने बाबू ने छोड़ के? हैं? कड़े चला गया था, बोल। मैं क्यूकर जी आऊं तेरे बिना? अरे, तू जिंदा सै, तो फोन आया था, वो के था? बाबू, वो फोन सही आया था। मैं आड़े तै गया था ना, उसते 3 दिन बाद। सारे मारे गए अर मैं हो गया था बेहोश। वो तो भला हो जो पहाड़ां में कोन रहंदे, उनने पा गया मैं। अर 1 साल ताईं उनने मेरी केयर करी, जिद आज मैं थारे बीच में। अरे, फिर 1 साल तक तन्ने अपने बाबू की याद नहीं आई? हैं? 1 हफ्ता पहला होश आया मन्ने। हे भगवान, तेरा बहुत बहुत शुक्रिया, मेरा छोरा उल्टा भेज दिया तन्ने, ना तो मेरे धोरे ते आज अनर्थ हो जावे, अनर्थ हो जावे। राकेश, तंदूर चाल रहा है, तू भी रोटी सेक ले। बाबू। हाँ बेटा। मैं जड़े काम करूँ ना, हाँ। उड़े एक छोरी काम करे है। हाँ। मेरे गेल्या। अच्छा। और मैं उसते प्यार करण लग गया। जिंदगी में पहली बार तन्ने अच्छा काम करया सै बेटा। कर ले तैयारी, इब दूसरी बहू और ल्यावांगे घर में। लगे हाथ तो करे जा काम है।